এটা তো বড়িয়া রাস্তা হয়েছে ଆଉ କଣ ଝରଣା ବା ଦେଖୁନୁ ମୋବାଇଲରେ ଦେଖୁନୁ ଏଇ ଟିକେ ସ୍ମାଇଲ କଲୁ ଶଳା କୁଉଡି ଝରଣା କି ଭଗବାନ ଏ ଭଗବାନ କି ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଓ ମଉସା ये झरना कहीं झरना एन बाटरे ए रास्ता ना और केत बाट कोटा पाक हवा आसो आसो टे देखे दियो आसो कितने जंगल रे भाई आसो आसो झरना एना एडे लोक माने आसुचन ना नहीं इति लोग रविवार दिन बेसी नहीं रविवार दिन बेले अधिक ना ओ रविवार दिन रास्ता कोडा ई रास्ता ना रास्ता गुन तो रास्ता ना होगा तो ए पका